माँ। लिकड़ इस घर तै। हो नहीं से माँ, माँ। चल। मन्नै इसी बहू की जरूरत कोन्या। कित जाऊंगी मैं? मेरा भावैं कुआं पड़ जा, कै मर जा किते गाड्डी गुड्डी तळै कट कै। या मौत ही तो मेरा साथ कोनी देंदी। जिब तक भगवान नहीं बुलाणे का, मैं कित चल जा? इतनी जबान ना काटै, जब तू मेरे घर की वंश बेल ए नहीं चला सकदी, और के तन्नै धोखूंगी दाणे गेर कै। माँ, किसी बात करे है, यो मेरे हाथ में थोड़ी है। अगर मैं माँ नहीं बन सकती, तो के घर में कोनी रह सकती के? ना रह सकती तू। के करण लाग रही भाभी तू? सही करूँ हूँ। जिस दिन इसका बाळक हो जाएगा ना, उस दिन मेरे घर में बड़ जाएगी, ना तो मेरे घर में इसका खातर कोई जगह कोनी। या कौन सी बात होगी? तेरे घर की बहू सै और कित जागी या? फेर बहू सै तो सर पै धर कै नाचूं? चाचा, थम मन्नै एक बात बताओ, अगर किसी औरत का बाळक ना हो, तो वा घर में कोनी रह सकती के? उसका जीणे का कोई हक कोनी होंदा? कित जाके मरूं मैं? मेरी गलती तो बता दो एक बार। किम्मे कसूर कोनी बेटी तेरा, अर तेरा घर सै, दाऊं रहोगी। क्यां तै रहवैगी? जै इसी ए मेर में मरै सै, तो तेरे दो पोते रहे, एक दे दे इसनै। क्यां तै हांडै तुर्रा बांधे फिरै? तो के बात करो भाभी, वो भी थारे हैं। रहण दे, न्यू मेरे मेरे करण तै के मना होंदा? अपणे तो अपणे हो सै, धक्के की मेर ममता करे है तू तो। जै मेरा एक पोता इसती दे दूं, फेर तो घर में राख लेगी? हाँ, राख लूंगी। अर ये फालतू के विचार लेकर ना मेरे बीच में ना आया कर तू। तू म्हारा जुलूस काढण ला री गली में, आणिये जाणिये देखण ला रे, अच्छा लागेगा नू? जुलूस तो काढूंगी, के करूंगी इसका मैं, बांझ का? अच्छा, तू भी एक औरत है, जब तेरे गेल या कहाणी हो जांदी, तन्नै कितना दर्द आंदा? औरत सूं तो जाम रखे है मन्नै, बांझ कोन्या इसकी ढाळ, मैं ना राखूं इसनै मेरे घर में। किसे ती भगवान दे दे, किसे ती ना दे, किसे ती लेट दे दे। तू इब इस बात नै गोल गोल ना घुमावै, जब तन्नै तेरा पोता देणा है तो बात करे, ना तो इब मारूं धक्के इसकै। अर एक बात और सुण ले कान खोल कै, कोर्ट में साइन करवाऊंगी, ना तो काल नै बड्डा होया पीछे वा बहू फेर आ जाएगी खोसण नै उसनै। भाभी, तेरै खामखाई का बहम हो रहा है। मैं इन बाळकां में अर उन बाळकां में किम्मे फर्क कोनी समझदा। यो घर अर वो घर एक ए हैं। फेर एक साथ हो लिया, करवा दे गोदनामा, क्यां तै हिचकण लाग रहा है इतना? अक वो तुर्रा बांध के चौधरी पाक रहा है। मैं तो इन चीजां नै मानदा कोनी, फेर भी तेरै बहम सै, तू कहेगी उड़ै साइन कर देंगे हम तो। ठीक सै, फेर तो राख लूंगी इसनै, अर ना तो ले जा तेरे घरां, राख लिए तू, हाँ। म्हारे बाळक सैं ये भी, उड़ै चले जाएं, किम्मे बात कोनी, नू नहीं करया करें। जा बेटी भीतर। मुंह तो ना ले रही भीतर बड़न का। कर लिया काम बेटी? हाँ बाबू, बस कर ए लिया। बेटी, एक बात पूछूं? हाँ, पूछो बाबू। तू इस घर खातर के कर सके है? या बात पूछण की है बाबू? न्यू बताओ कि मन्नै करणा के है? जितना मेरे बस का होगा, उस तै फालतू कर दूंगी। कोई चीज मांगूं तेरे तै, अर तन्नै वा सब तै प्यारी हो, तू वा दे सके है? बाबू, इब प्यारी भी बताओ हो अर फेर देण की भी बात करो हो। इब किसे कै कोई चीज पसंद हो, तो वा किसे ती न्यूए थोड़ी दी जा है। ओ बेटी, मन्नै जबान कर दी, फेर भी कोनी देवै चीज? बाबू, जब आपने जबानी कर दी, तो किमे सोच समझ के करी होगी। अर आपकी जबान तै मैं क्यूकर मुकरण दूं? तो बेटी, दिल पे पत्थर धर लिए, वा इसी चीज है, कोई भी अपणे तै दूर नहीं कर सकदा। बाबू, इब नू कह कह के आप मन्नै डराण लाग रहे हो। जो भी बात है, आप सीधा सीधा बता दो ना। सवेरे मैं प्लाट कानी गया था। वा तेरी ताई पिंकी है ना, रजनी कै धक्के मारण लाग रही थी। न्यू बोली, "तू बांझ है, इस घर में कोनी रह सकदी।" तो मन्नै उस पर दया आ गई। मन्नै बोल्या, "क्यों धक्के मारै है?" तो वा न्यू बोली, "मैं राख के करूँ भी के गी इसका।" तो मैं बोल्या, "किस तरह राखै है?" न्यू बोली, "इसकै औलाद हो जा तो राख लूंगी।" भाई, औलाद तो हो ही नहीं सकदी उसकै। तो मन्नै उसकी हाँ भर ली कि मेरे दो पोते हैं, एक पोता इसती दे देंगे। बाबू, आप किसी बात करो हो? वा ताई रह लेण देगी के? अर ऊं भी, चाहे माँ कै 10 औलाद हो जा, जब भी किसे ती कोन दी जा। अर वो दूध पीवै है बाबू इब, उसका खुआण का, प्याण का, माँ तै फालतू कोई ख्याल कोनी राखै। बेटी, तेरी बात समझूं हूँ, रहण की बात वो दूसरा घर कोनी, मेरे भाई का ही घर है। अर अपणा बाळक उड़ै खेल्या, चाहे आड़ै खेल्या, बात तो एक ए होगी। अर रही बात खुआण प्याण की, तो तू दिन में चली जाइए, दूध प्याइए अर संभालिए उसनै। देख ले बेटी, तेरे हाथ में है, मेरी जबान नै गेरेगी अक राखेगी। बाबू, आप ती मन्नै हमेशा भगवान मान्या है, अर भगवान की बात मैं क्यूकर मोड़ सकूं हूँ? अपणा काळजे पै हाथ धर के, अर मैं तो एक ए चीज कहूँ हूँ कि जड़ै भी रहवै मेरा बेटा खुश रहवै। तड़कै कदे ओ न्यू ना कह दे अक म्हारै ना आया कर। ना, इसी किमे बात कोनी, न्यू समझ लिए कृष्ण की ढाळ यशोदा माँ तेरे बाळक नै पाळै है। ठीक सै बाबू, आपनै जो अच्छा लागै, आप वो कर लो। बेटी, बात न्यू है, किसे का घर बर्बाद होण तै बच गया बस। धर्म का ए काम करया मन्नै तो। भागवान बेटी है जो इतना सोचे म्हारे बारे में। सारा जग छोड़ा होए। के हो गया? मैं तो आड़ै क्यों बैठी है? पराई रे। तो और कित बैठूं? है मेरा किते ठिकाणा? क्यों, भीतर चाल। भीतर? माँ नै धक्के मार के काढ दिया मेरे ती। न्यू कह है कि अगर तू बाळक नी दे सकदी ना, तो तेरे लिए कोई जगह कोनी इस घर में। देख स्याणी, इसमें उनका कसूर मैं मानता कोनी। उनका भी जी करै है पोता पोती खिलाण नै। तो मेरा कसूर है के? मेरी गलती है के इसमें? तम तो साफ साफ यही बात कहणा चाहो कि मैं गुनहगार हूँ। यार, गुनहगार तू कोनी, लेकिन मैं माँ नै के कहूँ? तेरी मेर ले लूंगा तो मर गया, माँ की मेर ले लूंगा तो मर गया। देख, वो भगवान है मेरे खातर, उनके स्यामी मैं बोल कोनी सकता। सही बात है, जो लड़की अपणा घर बार छोड़ के आ जाए है थारे धोरै, तमनै अपणा सब किमे मान ले, फिर उन्नै तम एक ए जवाब दिया करो कि म्हारे माँ बाप तो म्हारे लिए भगवान सै, तो फिर हम कौण हैं? यार, तू सब कुछ है। ये तो कदे कोई कमी आण दी? कहण की बात होया करै है तो, कि तू सब कुछ है, किमे ना हैं हम, बस एक मशीन। किसे नै तो पोता चाहिए, किसे नै घर का काम चाहिए। तो यार, ये सब काम तो करने ही पड़ेंगे, तन्नै ही बेरा है। यो तो संसार है और संसार में ये सब चल रहा है। तो संसार में खुशी भी तो होवै ना। तो तू अपणा मन उदास क्यों करण लाग रही है? दुखी रहवैगी तो दुख ज्यादा होगा, सुखी रहवैगी तो सुख आवैगा। यही बात कह दिया करै, जद खुद का आदमी उसनै ना समझै ना, तो वा और किसे नै के समझावैगी? मैं समझूं हूँ रजनी, लेकिन तू समझ मेरी मजबूरी। मन्नै बेरा वो तन्नै तकलीफ देवै है, माँ किमे किमे कह दे है, लेकिन जिब उसनै लोगां के ताने सुणने पड़ै हैं अक तेरी बहू बांझ है। कोई बात ना, मान्या कर, चल खड़ी हो ले यार, काम कर ले, आजा। काम ही तो करणा है ना, मैं खुद कर लूंगी, थमनै कहण की जरूरत ना है। ठीक सै, मर्जी है तेरी। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना। के बात होगी? किमे बताओगी? उदास क्यों है? मन्नै ना बेरा, मन्नै ठीक करया अक सही करया, पर कौण माँ न्यू चाहवैगी अक उसकी छाती का टुकड़ा अर किसे और धोरै रहवै। तू बातां नै गोल गोल घुमाण लाग रही। तेरा बाळक तेरे धोरै सै। मेरे धोरै तो कोनी, इब ते धोरै था, पर इब कोनी रहवैगा। क्यां तै? क्यां तै के थी बाबू, ताई पिंकी ती जबान दे आया अक एक छोरा थारी गोद में घाल दूंगा। अर फिर बाबू नै मेरे तै बूझ्या, ना मन्नै हाँ भरी अर ना मैं नाटी। बस या ए कहा, जो किमे करोगे सोच समझ के करोगे। पर तू माड़ा मन क्यों करण लाग रही है? वो बालक किते और जागा, अपणा ए तो घर सै वो भी, तेरी आंख्यां कै स्यामी रहगा। जब जी म्ह आवै देख आइए, मिल आइए। बाप सो ना तो बाप की तरह सोचोगे। मैं माँ हूँ, 9 महीने मन्नै पेट में राख्या है। Our new कहा करै, माँ अपणा खून प्या के पालै है बालक नै। अर वा के करेगी, क्यूकर दूध प्यावैगी? सारा ऊपरला दूध पीवैगा। Our new कहा करै, 6 महीना ती तो बालक ती ऊं भी माँ का दूध के सिवा कुछ नहीं प्याणा चाहिए। देख स्याणी, चाहंदा तो मैं भी कोनी, लेकिन बात बाबू की जबान की है। तू न्यू बता, वा भी तो राखणी पड़ेगी। ठीक है, थम थारी जबान नै राखो। यार एक बात बता, वो मेरा के बालक कोनी? मेरे तै दूर होगा, मन्नै बुरा कोनी लगेगा? मैं बस न्यू चाहूँ हूँ कि उसके दाऊं ढाल देखभाल कर ले, क्योंकि जो लुगाई माँ ना बण सकती, उसनै बालक पालण का कम ए वो ज्ञान होया करै है। तो के हो गया, तू किते चली जागी, तू चली जाइए उसकै धोरै मिलण खातर। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। के सुर सुर चाल रही है घर में? क्यां की सुर सुर चाल रही सै? मन्नै न्यू सुणी, बहू कै धक्के मारै थी तू। और के करूं? धक्के ना मारूं तो मेरे ना रोऊं अगले पाछले नै। क्यां तै? अरे जब उसकै बालक ए ना होंगे तो के अचार घालूंगी? ओ बिना दिमाग की लुगाई, या तो भगवान के हाथ में हो है, इब्बे के उनकी उम्र लिकड़ गई, हो जाएंगे बालक। उम्र लिकड़ो अर चाहे ना लिकड़ो, मन्नै तो उसका पक्का इलाज बांध दिया। क्यां का इलाज? के खोद दिया तन्नै? वो तेरा भाई मारै था बड़ाई, करै था चौड़ा का नाड़ै, मन्नै कह दी, तेरे दो पोते हो रहे हैं, एक दे दे, म्हारी भी नामना चाल जाएगी। तेरा दिमाग ठीक सै के? क्यां ती देके जागा वो? क्यों? फिर क्यां तै चौड़ खिंडावै था इतनी? देवेगा क्यों कोनी? हाँ भर ली फिर उसने? भर ली, हाँ। तेरे में भी है ना, कती बुद्धि नहीं सै। न्यू बता, इब तो दे जाएगा। 2 साल, 4 साल, 5 साल, 10 साल के बाद भी जब वो छोरे न्यू कह दी, मैं जाऊंगा घर नै, फिर क्यूकर रोक लेगी, कड़ै बड़ेगी फिर? सर के धोले बाल हो रहे हैं, इतना तो ज्ञान सै ही मन्नै। बावली बूच कोन्या मैं, कती पक्की मोहर मरवाई सै, लिखवा के ल्यूंगी कोर्ट में। वो तो केला खा जाएंगे उस छोरा कान्या, और न्यू ए दूसरा के गुना कोनी, पाल पड़ोस कोड बड़ा करूं मैं। देख लिए भाई, कदे काल नै किमे दिक्कत आवै रे। दिक्कत के आओगी उसमें? बता, थारा ही तो खून सै, थारा ही कुणबा, न्यू भी कोन्या, ले मैं मेरी भाण का लिया आई, कि मेरे काके ताऊआं का लिया आई। फिर तन्नै इतनी के जल्दी लाग रही थी? हाँ, लाग रही है तावळ, बोल। इतना तगाजा जे छळिया में जाण का कर ले तू, तो मेरा पैंडा नहीं छूट जा? कती ना मरूं। अर तेरा न्यू ए जी में है, तो गोली ल्याके दे दे, कट जाएगी रांद मेरी, ना तो तेरी बहनोड़ न्यू ए मूंग दलेगी तेरी छाती पे। मैं क्यों करूँ यो पाप? हाँ, कोई और टोह ले के। किमे लेणा सै मंडी में तै, फालतू बकवास तो करे मतना मेरे गैल। ले भाभी, कानूनी रूप तै यो छोरा आज तै थारा हो गया। ठीक तो सै। राजी है? पढ़िए रे देखा, राजी हूँ। दाऊं? दे दे बेटी। ठीक सै। तेरा जी तो दुख नहीं पा रहा हनुमान? जी के दुख पावै था, अपणा ए तो घर सै, कोई दूसरे बालक सै? पालो पोसो इसनै। ठीक कर दिया देवर, तन्नै तो यो बढ़िया काम करया। बेटी, तेरा तो जी दुखी नहीं पा रहा है? ना, ना, ऐसा कुछ कोनी ताई। बस थम खुश हो तो हम तो आपे खुश सां। फिर दूसरी जगह थोड़ी सै, यो भी अपणा ही घर सै। यो तो सही बेटा, अपणा घर सै। जब्बे तो मन्नै कही थी तेरे बाबू ती, म्हारे भी आंगण में फूल खिल गया बेटा। और तू चिंता मतना करिए हनुमान, तेरे तै भी घणा प्यार करके दिखाऊंगा ये बालक तै। ले। वो बालक भी तेरे हैं। संभाल ले स्याणी। सीधे हाथ कर। तू माँ बन गई आज तै। एक काम करो। इसनै तो बालक लेणा भी कोनी आंदा, न्यू ना झोली कर ल्यूं बोझड़ा। भाभी, मिठाई मंगा ले। जा बेटा, भाज के मिठाई का डिब्बा ल्या। तू राजी सै के ना? मैं तो जम्मा राजी हूँ। मैं बापू बन गया माँ। हाँ, और जा बेटा भाज के जा, इसका जलवा जुलवा भी करवाऊंगी, बता बहुत काम रह रहे हैं। आजा भाई, हुक्का घाल। चल, आजा। थम पी लियो हुक्का, भर के दे दे रे हुक्का तेरे चाचा ने। क्यां तै रोण लाग रहा है यो? के बेरा क्यां तै रोण लाग रहा है? मन्नै तो दूध भी पिया के देख्या इसतै, वा राखी है सीसी, पिंदा ही कोनी। कोई बात नहीं, शांत करा। चुप हो। भाभी। भूखा हो रहा है यो। ले, मैं इन्नै दूध पिया दिया। हाँ, ठीक है, रोण लाग रहा था यो। तो मन्नै पिया दिया दूध इसतै जीजी, लेकिन यो पी कोनी रहा, इसनै भूख कोनी है। ऊपर का दूध कोनी पीवै ना यो, इसनै आदत है, माँ का दूध अच्छा हो है। ठीक है, भाभी प्या दे। चुप। पागल हो रहा है के? इसके आगे क्यां तै बतावै है? अरे तो यार माँ है या, ठीक सै बेचारी दूध प्या देगी, चुप हो जाएगा यो। न्यू ना सोचै, बाळक यो इन्ने का था, इसका त्याग देख बावली। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। मौसी, हाँ अरे भाई। बहुत अच्छा काम करया यो, घर में भी खुशी आगी, अर मेरी बेबे की गोद भी भरी गई। या तो सही भाई, भगवान ने चोखी सुण ली। के बात है रजनी, सो गया छोरा? क्यां तै रोवै था वो? रोवै तो क्यां तै था माँ, दूध मांगै था अर मैं प्याऊं थी, फिर पिया कोनी। फिर वा के लेण आई थी मनीता? दूध प्याण आई थी उसतै, बिना बात के और चक्कर काटे जागी। बेबे, प्या राख्या दूध, उसनै न्यू कह दे, म्हारे घर ना, ना आया करे। मैं क्यूकर कहूँ माँ, या बात तम कहो उसती। हम तो निप्पल का प्या के कर लेंगे इसनै बड़ा। मौसी सही कहे या बात है, उसका मोह तोड़ दियो इसमें तो, ठीक सै। और जब मोह रहेगा ना, आगे जो स्याणा होगा, तो हम इनको नहीं याद करे, उसे नहीं याद करी जागा। और के? तो बालक सै मौसी, इन्हें के बेरा कौन किसका कौन है, आगे स्याणा होंदा जागा ना, न्यू सोचेगा माँ बाप ये है मेरे, दादा दादी ये सै, थारा में मोह बण्या रहेगा। वही तो कहूँ, मन्नै क्यों बुराई दिवावै तू? अलग देसी तू है कह दिए, न्यू कह बेबे इब हम दूध प्यावां इसनै ऊपरला, अर इब ना आया कर। कह दिया था माँ मैंने, लेकिन थारा बेटा भी तो कोनी मानदा रे। न्यू कह ना, इसी का बेटा सै यू। अरे फिर बेटा सै तो गोदनामा करवा लिया, उसका के रह गया? मानदा तो कोनी, मेरे सिर पर चढ़ कर नाचे है। कोई ना, मैं करूंगी बात उसतै तो। वो दादा पा के गया इस घर में। या बात सही कह मौसी, भूंडा होणा है के आज हो लियो और के तड़के। मुंह फोड़ की बोलोगे ना, तो आवे कोनी की वा। अरे संदीप, बेरा सै, यो छोरा ले राख्या ना, परसों की चक्कर काटे साड़। फिर इब के रह गया? वो अपना राजी है, हम अपना राजी वैसे। अर बिना बुलाए आले माँ, जे बुलावै उसनै कोई जद भी बात बणे है। कोई बात ना, तेरे बस की बात ना है ना, तो मैं धमकाऊंगी उसनै। अरे छोरा खातर चाय पाणी बणा दे किमे, जा। उसनै तो मैं धमका दूंगी माँ, अपणे बेटे नै समझा लिए तो। हाँ, ठीक सै समझा लूंगी। और माड़ी अदरक गेर लिए, मेरा तो गला खराब हो गया जमा। चाय ना बनाइए, रोटी बना ले, मैं रोटी कोनी खा गया यार, भूख लग रही है। अरे संदीप, मैं तेरे सहारा माड़ी चाय की घूंट ले लूँ ना, मन्नै कड़े प्यावै सै यार। चाय भी बना दूंगी माँ, कैसी बात करो हो तम? और तेरे वास्ते रोटी बनाऊं हूँ, बैठा रह। ठीक सै, बना दे। मौसी, ठीक सै ना? बस ठीक सां भाई, या ही रह रही थी एक कमी, या और पूरी कर दी भगवान ने। माँ का दिल, माँ का दिल। मैं सारा घर में देख आया, तू ऊपर छात पर खड़ी है। ऊपर छात पर की? एक बार ध्यान तै सुणिए, रोण की आवाज आवै है ना? तै तो हो रही है बावली, कोई अपणा बालक नै रुआ के राजी है के? दांव राखैं वे। ना, भूख लाग रही होगी उसनै। मन्नै बेरा है, माँ की ममता है, समझी? तू कोनी समझै। समझण की कोशिश कर। मैं तड़के भी गई थी, जब भी वो भूखा रोण लाग रहा था, मसां दूध प्या के आई थी मैं उसनै। देवै भी कोनी थी, बोला, ना, ना, मन्नै दूध प्या दिया। देख, तन्नै बेरा है नै, छोटा बालक ऊपर का दूध कोनी पी के राजी होया करै। बेरा है मन्नै, लेकिन के करां, अपणे भी तो हाथ बंध रहे हैं। तो मैं दूध प्या आऊँ के एक बार? कोनी जाणा कित्ते भी, वो अपणा आप चुप करा लेंगे। या तो कोई बात कोनी होई, बड्डा हो जाएगा जब आपे चुप हो जाएगा। यार किसी बात करै, आपां नै लिख के दे राख्या है वो। तो जब उननै न्यू भी तो हाँ भरी थी ना, थारा जी करै जब आ जियो, हम नाटां कोनी। और फिर दूध प्याण की उननै मना कोनी करी थी। तो सवेरे गई थी रे, न्यू बार बार चक्कर काटेगी ना, अच्छा कोनी लागदा। अर तू एक काम करिए, तेरा ज्यादा ही जी करै है ना, तड़के सवेरे फिर चली जाइए। अच्छा, सारी रात इतना मेरी न्यूए कट जिया होगी। अरे अच्छा बुरा का मन्ने कोनी बेरा, बस मैं इतना जाणू हूँ, मैं उसकी माँ हूँ अर वो मेरा बेटा है। अरे फिलहाल भूखा है। तू समझण की कोशिश क्यों कोनी करदी? तम क्यां तै कोनी समझदे? मैं जब की रोण लाग रही हूँ, वो भूखा है, वो भूखा है। वो कोनी पींदा ना ऊपर का दूध, उसने ना आंदा पीणा। अर तेरा जाण नै जी करे है ना, तू नू बता, उड़ै तू बार बार जागी तो तेरा तो मोह कोनी हटे, अर उसका मोह पड़े नहीं, के फायदा रहा फिर? अर तन्ने एक बात का बेरा है ना, बाबू ने जबान दे राखी है, आपां उस बंधन में बंध रहे हाँ ना, छोरा मन्ने भूंडा कोनी लागदा। ठीक है, मैं कोनी जांदी किते भी। कोई बात ना, तू सवेरे चली जाइए। चल, आजा, नू ना करया कर सारी हाण। केपी, एक बात पूछूं? हाँ भाई। थमने जो यो काम करया है, ठीक करया है? यार, इसमें हम ही ने के करया है? अपनी मर्जी तै दिया उन्ने बालक। मर्जी तै दिया करे, जो बालक खुद का हो ना, वो तो खुद का ही हो है। इब यार, तेरी भाभी के बालक होंदे कोनी, तो के करां? तो किसी और अनाथ आश्रम में तै ल्यांदे, उसे तो बढ़िया घर का मिल गया। अनाथ आश्रम में तै ल्यांदे ना तो बढ़िया रहंदा। घर आला ठीक कोनी। क्यों? उसकी माँ भी आड़े रहे, उसका मोह छूटे नहीं गा उसमें तै। अर काल नै बड़ा होगा ना, थमने दिक्कत बनेगी। भाई नू कहा करें, जन्म देणिये तै हमेशा पालणिया बड़ा होया करे और उसका हक भी ज्यादा होया करे। हम पालांगे तो उसका मोह आपे म्हारे में पड़ जाएगा। बाप तो वो हम ही ने मानेगा, इब तो वो बोलना भी ना सीख्या है। केपी, ये बात कहण में अच्छी लाग्या करे। बालक जब बड़ा होगा ना, उसने बेरा पाटेगा, ये मेरे माँ बाप कोनी, मेरे माँ बाप तो वो हैं जो दूसरे घर में रहण लाग रहे हैं। थारे में वो एज रह ही नहीं सकता। राजबीर, उसने नू भी तो बेरा पाटेगा, पाल्या तो मैं इनने हूँ, लाड प्यार तो इनने करे हैं, सब कुछ हम ही देवांगे, तो म्हारा क्यों कोनी होगा यार? देख ले भाई केपी, मेरा तो समझाण का फर्ज था, वो दिया समझा, आगे तेरी मर्जी है। भाई तेरी मान ली, ठीक सै, लेकिन इसमें गलत हम ने किते भी कोनी लागदा। खुद ने गलत ना लाग्या करे, दूसरे ने लाग्या करे। क्यों? खुद की गलती खुद ने दिख्या नहीं करे। भाई तेरे बालक सै, तू बाप बन रहा है ना, बाप बनण की कमी के हो है और किस तरह वा फील होवा है, उस दर्द तै मैं गुजरया हूँ भाई, तिल तिल तड़फया हूँ। अक ओ मन्ने भी बाबू कहवै। ये सारी बात मैं समझूं केपी, तू मेरा दोस्त है, कोई दुश्मन थोड़ी है। अगर मेरी जगह तू होंदा ना राजबीर, तो तू भी शायद यो ही करदा जो मन्ने करया है। हो सके है, इस बात में भी सच्चाई है। बस तो, जो चीज आप ही ने गलत नहीं लागदी ना, वा गलत हो भी नहीं सकदी कदी। रजनी। ए, हाँ। ताई राम राम। राम राम बेबे। वो छोरा रोण लाग रहा ना, तो उसने दूध प्याण खातर आई हूँ। हाँ बेबे, तेरा तो रोज का काम हो गया। छोरा आड़ै कोनी, भिवानी जा रहे हैं दोनों जने लेकै नै उसने। ताई, झूठ क्यों बोलै है? वो मन्ने रोंदा सुणन लाग रहा। तेरे कान भड़कै सै, अरे इब अपने कानां में रुई दे के सो जाया करे। वो म्हारा सै, चाहे रो और चाहे हंसो, अरे चक्कर काटण का मतलब रहा, बहाना मिल रहा तन्ने तो। ताई, जब तो तू नू कहती आ जाया कर दूध प्याणे, दूध प्याण लिए चली जाऊंगी मैं, पक्की बात है। प्या रख्या है दूध, मैं न्यू कहण लाग रही थी, बाड़ा छोरा सै कोनी, के बेरा किसका बालक रोंदा होगा। ताई, हाथ जुड़वा ले, तू भी तो एक लुगाई है, तन्ने बेरा है माँ की ममता किसी हो है। मैं और कुछ कोनी कहंदी, ना उसके धोरै बैठूं, दूध प्यांदे चली जाऊंगी मैं। तू चल आगै नै, न्यू बिना ना जा, तू चल। और मेरी बात सुन ले, आज पाछा मेरे देहली पे ना चढ़ जाइए, आके आड़ै लाग जा डोंडरे करण नै। तू दांदा गेरै मेरा पोता पै। मैं तेरे पैर पकड़ूं हूँ, एक बार दूध प्या लेण दे, मेरा बेटा दे भूखा रोवै है। ना, मैं ना प्याण दूं दूध दाद, चल। मैं न्यू कहण लाग रही, चली जा, ना धक्के मारने पड़ेंगे फिर। ताऊ समझाओ ना, बालक है वो। ताऊ के समझावैगा? ऊपर का दूध ठीक कोनी, बीमार हो जाएगा वो। मैं कति 2 मिनट दूंगी बस। अर उस छोरे नै जमा आड़ै तै किते और लेके चली जांदी, फिर दूध कुण प्यावै रे? फिर भी निप्पल का पीणा था उसने तो। अब तू ए प्या के आवै उड़ै भी भाड़ा लगा के। ताई, मैं इसी जगह दी हुई क्यों? अक मन्ने दूर जाणा पड़े रे। ए जा ना तू आड़ै तै, बेल दी हो रही जमा ए। ताई, ताऊ एक बार कह दो ना ताई ने, मान जा, मैं तू चल। चल, लिकड़ आड़ै तै। अरे पीछे बड़ ना जाइए आड़ै। बता दिए तेरे ती। के करया तन्ने यो? सही करूँ सूं। अरे बालक रोन लग रहा था, प्या जावे दूध, किमे दिक्कत थी? निप्पल भर के दे रखी है ना, अर वो बहू प्याण लग रही दूध। सुन गी, घणी मायत ना लेवे इसकी, इब या रोज चक्कर काटेगी आड़े फेर। जा, आज दूध प्या लेण दिया तो। मैं न्यू कहूँ, एक माँ ने अपने बालक ते जुदा करना सै ना, बहुत बड्डा पाप हो है। वो राम जी ते डर ले, ऊपर आले ते। मैं सब ते डर रही हूँ, ठीक सै ना? हाँ। न्यू ममता छूट जाएगी इसकी? छूट जाएगी आपे ही। न्यू ए राखूंगी ना, एक दो बार मारूंगी इसका धक्के, जब आपे नहीं आणा जाणा बंद कर देगी आड़े तै। अर तन्ने न्यू बेरा है ना, मोह ममता तो उसे दिन तोड़वा ली थी मैंने, जिदन झोली में घलवाया। बहुत बढ़िया सोच सै, सही चाल रही है कती। चल नहीं तू, तेरा काम कर, बीच में ना फाचरे ठोक्या कर। टूट गया जो माँ का दिल ये, फिर प्यारे पछताएगा। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। हो ले बाबू खुश। उस दिन नू कह था ना, अपना ही परिवार है। अर छोरा दे दे उनने, उनकी खुशियां की खातर मेरी ममता का गला घोट्या। अर आज उस आपका परिवार ने मैं धक्के दे के काढी हूँ। मेरा बालक मेरी आँख के आगे रोन लाग रहा था, पर मैं बदनसीब इसी माँ, मैं उन्हें दूध भी कोनी प्या सकी, एक बार भी छाती के कोन लगा सकी मैं। मैं भी देखण लाग रहा कई दिन तक, मन्ने नू लागे है मेरे ते गलती हुई है। अर किम्मे के उस गलती की सजा हमने माँ बेटे ने मिलन लाग रही है। वो नन्हा सा जुल्फ है, घर न होंदे सुहांदे भी भूख के मारे तड़फन लाग रहा है। उसने तो बेचारा नू भी ज्ञान कोनी। अब तो तेरी माँ की गोद में कोनी, तू किसी और की गोद में है। उसका के कसूर है बाबू? मन्ने जवाब तो दे दे, के कसूर है मेरा बेटा का? अर मन्ने के कसूर कर दिया? तो बेटी, मन्ने तो अच्छा सोचा था, नू कोनी बेरा था आगे ये दिन देखने पड़ेंगे। परसों केपी मिल्या था अर गली में छोरा ले रहा था। मैं बोला, "रे, एक दिए मन्ने।" फट दनी नाट गया। दिखा दिए होंगे उनने अपने रंग। ठीक है बेटा, बदल गया वह। इतना भलाई का जमाना कोनी बाबू। आप ये मत सोचो अक जिसे आप शरीफ हो, इसी सारी दुनिया पाओगी। आप ये सोचो कि आजकल नू सोचे हैं, अपना काम बनता अर भाड़ में जावे जनता, किसी ने कोई मतलब कोनी। तो बेटी, मन्ने तो नू सोचा था, बालक आड़े भी रही जागा, उड़े भी रही जागा, अर उस बहू ने ठिकाना मिल जागा, घर तै कोन काढेंगे। आज वाए बहू हो बाबू, इसकी औलाद तै इसे ना कोनी मिलण देंदे, फट दनी नाट जाए। अरे बहुत हो गया बाबू, यो फर्ज निभा के मन्ने कुछ नहीं मिला। इब हर हाल में मन्ने मेरा बेटा चाहिए मेरी गोद में, अर जब ना मिला ने तो मैं फांसी खा लूंगी। इसा काम ना करिए बेटी। अर मैं भी कई दिन तो सोच रहा था, म्हारा बालक दुखी है, चाल चालांगे, ल्यावांगे अपने। चल बाबू, बस मन्ने मेरा बालक दुआ दे। दुआ देंगे, रो ना। हाँ चाचा, क्यों पंचायत जोड़ दी भैया, क्या हो गया? पंचायत तो जोड़ाएंगे, म्हारा छोरा लेण आए हम। थारा छोरा? कौन सा थारा छोरा? मेरा सै वो। तन्ने जम्या था वो, पेट में राख्या था। ए बेबे, इब आड़े रोज की पंचायत करण का कोई फायदा कोनी। म्हारा सै वो इबे, अर हम ना द्यां। बात के खुली थी ताई? अब के खुली थी? मिलण दोगे? ना मिलण दे भाई हमें। क्यां तै? फिर म्हारी मोह ममता क्यूकर होगी उसमें? फिर या तो अपने दूध पिला के चली जा है। हमने जरूरत कोनी इसे दूध की। ऊपरला दूध प्यावां हां ना, अर वो पड़न लाग रहा है। अरे कलेश करण की कोई जरूरत ना है, दांदा ना गेरो उस पे। अर जिसके माँ बाप नहीं होंदे, वो बालक के पलदा कोनी। तो बेटी, कम तै कम इसका तो देख, माँ की ममता है, थम मिलण देंदे ने, छोरा रोई जा है, भला वो ले जा रहा है, वो ले जा रहा है। इसके के बालक कोनी, अपना बालक खिला लेगी दूसरा। तो वो भी इसे का है, या पालेगी उसने भी। मेरी बात सुनो, वो नामा नू यो कोनी कराया था अक तम तीसरे दिन आड़े पंचायत जोड़ोगे। अरे चाचा, फिर उस दिन या बात तुरा बांध के क्यों कही थी तन्ने? अक भाई थम राख ल्यो, इब हम राखण लाग रहे हैं तो भी थोड़ा तकलीफ होगी। अरे मन्ने बेरा था, ये बदलेंगे, दल बदलू आदमी सै ये, जब साइन करवाए थे उस कागज पे और कोर्ट से लिखवा के ले आए थे। मेरी बात सुन माँ, मन्ने लगे ये किमे पीसे पासे के लालच में आण लाग रहे हैं। थोड़े से पीसे धर इनके हाथ पे, अर इन्हां ने रफा दफा कर उरे ते। एक काम करिए, पहला अपनी औलाद जाम की देख और फिर उसकी कीमत लगाइए, जब तन्ने बेरा पाटेगा अक माँ का दर्द के हो है। ए, अड़े भाषण देण की जरूरत ना सै, जै इसे का भगवान सुण लेंदा, तो तेरे लग ना जाती मैं। हाथ जोड़ूं, ना सुणी थारी, जब सुण लेता तो थम तो राम ने तले गेरो है रे। जब थारे बे तेवर ये है। देख भाभी, अपनी औकात में रह के बात कर, इस टाइम तू म्हारे घर ना खड़ी है, ठीक सै? ए बोड़िया, थारा म्हारा कौन सा हो गया? देवर। हम भाई भाई थे। हाथ जुड़वा। हमने तो वो ही पाड़ दिए। हाथ जुड़वा ले, भाई भाई सो ना तो भाई भाई रहो। जो थारी जबान थी ना, उस जबान पर रह। इब मैं छोरे ने कोना दूं। वो तो तमने ऐसा काम कर दिया, दोनों छोरा मोल ले लिया हो। तो थम क्यों, क्या करोगे इब उसका? इब तो लिया गया चाचा वो मोल। चुप चाले जाण द्यो तो ठीक सै, ना मैं पुलिस ने बुलाऊं। म्हारा गोदनामा है और म्हारा हक सै, थारा किमे भी कोनी लागदा इब वो। और पुलिस भी म्हारे हक की बात करेगा, ठीक सै? केपी, बालक ने राख ले, हम नाटदे कोनी, लेकिन दूध तो प्या सके है यार, इसकी भी तो माँ की। बार बार मत चक्कर काटे, कोनी काटण दे, हमारा घर सै। रहने दो बाबू। दिन में कभी चक्कर काटे सै यार। अरे मेरे बाबू की इसी तिसी होगी यार। हाथ तो मेरे कट गए। हाँ, तो जब सोचनी थी तने या बात, जा इब, चले जा। ये हो लिए बेशरम। Our new कहा करे, जो कोई पल्ला फेंक दे है, उसका इज्जत आबरू सब कुछ वो बेच खावे है। थारे पे तो आज उघाड़े मुंह आड़े खड़ी है, स्यामी बड्डे पे। ओहो, तन्ने तो कर रख्या गज का, तू खड़ी रे। मेरी बहू की कहने की जरूरत नहीं सै। मैं मेरा हक लेण आई हूँ, मेरा बेटा था तो। कौन सा हक है? किसका हक है? एक बात सुन ले, वो कागज पर साइन न्यूए कोनी हो रहे थे। हनुमान, इसने ले जा तो जा, तेरी बहू ने, जा ना, फिर थोड़ा तक घणी हो जाएगी। इज्जत ते चली जा, इज्जत ते। हाथ जुड़वा ले, जा। जा, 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 चल। अपन अपने हाथ कटवा रखे हैं, समझ गई? तब उस दिन थम कोनी माने, मैं नाटी थी। अक मेरा छोरा मत दे इनने। मन्ने इनकी रीत का बेरा था। ए, ये जाके अपने घर रो, चल। डिम्पल, मेरी बात सुन ले भाई, या आखिरी बार कहूँ सूं, मेरे घर ना आके रोना नहीं गेरेगी, इन्हें समझा दे, अपने घर रहा करे। ठीक सै ताई, कोनी आऊं। हाँ। तो ठीक है। बस। क्यूकर म्हारी ओर तो हो गया था। चल, चल। क्यों तो बात बना रही बिना ही बात के? इसका न्यू सुहाण कोना ले, बड्डा पड़ जाएगा वो, इनका भाई नाम ना चाल जाएगी, आग लाग रही है इसका। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मरे हो सै। की ढाल मुंह नीचे ने कर रहा है, की तांडे है? घर ना गए थे भाई, छोरा लेण। भाभी ने इतनी बेइज्जती करी है, और उस बहू ने शर्म कोनी आई। फिर इसती के बताओ बाबू, इनका तो मकसद यो था और उसमें ये कामयाब होगे। पर एक चीज याद राखियो ताऊ, माँ की आत्मा रोई है, मैं थम सारे गूठे दे दे के रोओगे। आज मेरा बेटा मेरे ते इतना दूर कर दिया, मन्ने ना बेरा था अक थम बाहर बाहर के दिखण के मीठे हो, भीतर में तो काला भरया थारा काला। ना बोड़िया, इसी तो कोई बात कोनी, तेरा घर है, कदे आ कदे जा, कुण है नाटणिया? म्हारा घर। एक मिनट रुक जाओ जी। आप क्या क्या कागज धक्के मारे थे ने? जब कोनी बोल सके आप कुछ भी, जवाब दिया मेरे ताई थी, चुपचाप एक कठपुतली की तरह खड़े खड़े देखते रहे। आपने एक बार भी न्यू नहीं कहा, उसकी माँ सै, और एक बार इन्हें छोरा तो मिलण दे। बेटा, कई बार हालात इसे हो जाए हैं, आदमी चाह के भी कुछ ना कह पाता। फिर इब थोड़ी देर में हालात सारे बदल गए के, सब कुछ ठीक हो गया के? और मेरे तो ये समझ में आए कि भाभी ने गोदनामा इस दिन खातर कराया था कि हम छोरे ते मिल ही नहीं सकांगे। अरे मन्ने तो अच्छा ही करया था, और म्हारे के लिए इसा क्यों? फिर तने इसा लग गया भाई, अक म्हारे मन में बेईमान आ रहा है। आ रहा है, देख्या हमने इबे। कह ले भाई तू भी, इब कसूर में तो दिखूं सूं मैं। कसूर में तो हम ही हो गए। बेरा तो इन्हें जब पाटे रे, जब इनकी बहू का बालक खोस के ने और म्हारी झोली में घले रे। और हम मिलण ना द्यां। चल बेटी। कल के सारे वादे आज टूटने लगे, हाथ में जो हाथ थे वो छूटने लगे। भाई, छोरे नै आड़े किस तरह ले आया? और के करता मैं, इसके आंसू देखे जा सै? तन्ने शर्म कोनी आई? ये छोरा लेके आ गया तू, छोड़। शर्म तो तन्ने आनी चाहिए, हाथ ही मत लगा दिए छोरे के। किसने कही थी तेरे लेके आने की फिर? किसे ने ना कही, मैं अपने आप लेके आया सूं। बाबू, यो छोरा मेरा सै। उरे क्यां तै लेके आया है तू? कित्ता होया तेरा? कुछ कोना तेरा, अर ना इसके ऊपर तेरा कोई हक। भगवान ने बढ़िया करया बेटी तेरी गैल, अक तू बांझ बणा दी। माँ, बाबू, किसी बात करण लाग रहा है तू? कति सही बात करण लाग रहा हूँ, आंखें मेरी आज खुली सै। अरे बेटी, तू? इसे काम होण लाग गए ना, कोई अपणा बाळक नै तेरे बरग्यां ती गोद कोन देवै। तो हमने कर के राख्या सै इसा? के कर राख्या? अरे अपणे बाळक तै मिलण भी ना दी तन्नै। इसने कोई हक जताया उसके ऊपर? सिर्फ एक दूध तै प्याण आया करती, तेरा वो भी बर्दाश्त ना होया। तो यो बाळक तो म्हारा है ना, इसने क्यों देवे? इसका बाळक सै, अपणे बाळक नै थाम लेगी। कौन से हक की बात करे तू? वो हक तन्नै खो दिया। अरे इसने अपणे जिगर का टुकड़ा तेरे हाथ में ल्याके दिया था। अक कोई ना बेबे, तू इसने अपना बाळक समझिए। अर तन्नै इस गैल के करया? अर तू, तन्नै जमा भी शर्म नहीं आई रे? भगवान ने बहुत बढ़िया करया, अक थारे परिवार की नामना ना चलाई। तू लायक है इससे? ले बेटा, पकड़ अपणे बाळक नै। आज ती अपणी चलाती आई तू घर नै, मेरी चालण ना दी। आज दिखाऊंगा तन्नै। भाई, तू पाड़ दिया गोदनामा। अब ले जा तू अपणे बाळक नै। के कर दिया तन्नै यो? फिर मैं इसने कह देंदी दूध दाध प्या जावै, या इसने तो राख लेण दे। या बात पहला सोची तन्नै? इसके दिल पे के गुजर रही है, थोड़ी बहुत भी सोची? अरे तू भी तो माँ सै, तेरे काळजे की कोर कोई न्यू दे दे किसे नै, तेरे ऊपर के बीते है? इब तम न्यू सोच के देखो, थारे धोरै तो थोड़े दिन रहा, थारा इतना मोह पड़ गया, अर मेरी एक बार भी कोन सोची थमने। मन्नै 9 महीने कोख में भी राख्या है, मन्नै जाम्या भी है, कफन सिरहाणे धर कै। बाळक पैदा न्यूए कोनी होंदे, तू तो सुथरी ढाळ जाणै है ताई, बाळक क्यूकर जामे जा है, औरत का दोबारा जन्म होवै है जब वा माँ बणै है। किसे का बाळक 10 मिनट भी नींदा हो जा ना, तो उस माँ के तन बदन में लाग जा है, मेरा बाळक कित गया। अर इसने तो थारे ती संभलाया था, इसकी हिम्मत तो देखो। जीजी। अर थमने के करया इस गेली? सबसे बड़ी गलती तो मेरी है, क्योंकि मन्नै एहसास नहीं है ना किस तरह बाळक होवै, बाळक होण पे किस तरह दर्द होवै। मन्नै किम्मे कोनी बेरा इस बारे में, इस करके मैं तेरी तकलीफ कोनी जाण पाई। मन्नै माफ कर दे। सही कह है बाबू, भगवान ने मैं बांझ ए राखी। रजनी, अगर जो तू मानै है रे, तो यो तेरा ही था, पर इतना हट के अच्छा हो है, अक स्यामी आळा की तकलीफें ना देखे। सब तै मोटी गलती तो मेरी है, जो मन्नै इतना हक जताया इस पे, अक इसकी माँ दूर करी इसतै। माफ तो मन्नै कर दिए मेरी लाडो। अर यो थारा ही है, ले जाओ अपणे बाळक नै। ले जा बेटा, कुछ सुणने की जरूरत ना है, ये इससे लायक सै। जा। मेरी बात सुन, मैं एक औरत हूँ अर तन्नै जो करया वो आगे तेरै आगी। अर इसनै मैं तेरे तै दूर करूंगी तो मैं जी ना पाऊंगी। ना बेटा, यो काम मत कर दिए ना, फेर ये न्यू करेंगे। ताऊ, न्यू कह्या करें, इंसान कै अगर एक बार ठोकर लाग जाए और उस ठोकर में वो संभल जाए, तो उस बरगा तो आदमी नहीं ना। मैं ना कोई एग्रीमेंट कर रही, ना कुछ और। और तेरी खुशी खातर मैं मेरा बेटा तेरी झोली में घालूं। हम दोनों माँ बण के रवांगे। बस मन्नै दूध प्यान दे और गोदी में तेरे के लगाइयो। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। राम राम जी सारयां नै। वीडियो तो हमने देख ली भाई, इसमें मैंने के दिखाने की कोशिश करी है, एक माँ और उसकी तड़फ और उसका प्यार एक बच्चे के प्रति के हो है। यार, 9 महीने पेट में पाला है, उसने जामा है, वा दुख तकलीफ जो सहन करे है ना, वा सिर्फ माँ ए समझ सके है। अर जो दूसरी औरत जो कदे माँ नहीं बन सकदी, वो उस चीज नै कोन समझ सकदी। आज का दौर में सच्चाई है भाईया, अगर कोई किसी का भला करणा चाहवै है ना, तो वो भला का लायक कोनी होंदे। वो न्यू सोचै हैं कि इन्नै थारा भला कर दिया ना, तो इन्हें की जड़ काट द्यो। बिचारी नै दिल पै पत्थर रख के अपणा बाळक, अपणे कलेजे की कोर इनका हाथ में दिया था, अर इननै के करया, वा इतनी तरसा दी, अक उसका मुंह भी कोन देखण दिया। क्यों भाई, उसनै तो सब कुछ सहन कर लिया, अर थारे पै इतना बर्दाश्त भी कोनी होंदा कि वा थारे घर ना आवै। मत करो यार, एक औरत तै समझ के देखो, जो माँ है, अक उसनै अपणा बाळक किस तरह प्यारा हो है। हल्का ही उन्ना हो जा है ना, तो उसका तन बदन में आग लाग जा है, लेकिन फिर भी उसनै दिया एक बाप की इज्जत खातर, अक ताकि इसका घर बस जाए, इनकी भी नाम ना चाल जा। अगर कोई म्हारी भाण बेटी अगर इसा कदम ठावै है ना, तो उसके तो पैर धो धो पीणे चाहिए भाई, उसनै सलाम करो, उसनै। सबसे बड़ी गलती तो इसमें पिंकी जी की है, जो इन्होंने एक बांझ कह के अपनी बहू घर तै काढ दी। कदी भी, चाहे अपनी बहू जैसी भी हो, वा अपने घर में रखणी चाहिए। क्यों? वा लक्ष्मी का रूप होवै। बिल्कुल, बच्चे देणा भगवान का हाथ में हो है, आज नहीं तो तड़कै वो देगा जरूर, सबकी झोली भरेगा भाई। म्हारी वीडियो किसी लागी, कमेंट करके जरूर बता दियो। जय हरियाणा, जय भारत।